ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ नमः भगवते वासुदेवाय। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं तज्जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पङ्गुलघयते गिरिं। यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। भागवत महापुराण प्रथम स्कंद अष्टम अध्याय। सूत उवाच सकळे मिळी दुःख सके, मिळिले गंगार उदके। मृत्यु उदक दान अर्थे, द्रौपदी कुंतीर सहिते। अपरे जेते नारी गणे, सकळ शोक निवारणे। गंगार तीरे दुःख मने, मिळिले सर्व बंधुजने। उदक देई गंगा जळे, द्वितीय स्नान करी गले। धर्मनंदन भीमसेन, अंबिका सुत जे अर्जुन। गांधारी पुत्र शोके कांदी, धरणी लोटई द्रौपदी। कुंती कांदई अश्रुमुखे, एमन्ते सर्वे दुःख शोके। विकळे करन्ते रोदन, ता देखि देवकी नंदन। व्यास सहिते सर्वमुनि, कृष्ण बसिले संगे घेनी। धर्म पुराण इतिहास, मुनिये करन्ति प्रकाश। मुनि उवाच मिथ्या संसार विष्णुमाया, के सत्य करी पारे एहा। कालर क्रीडा ए जगत, कालकु केबा सामरथ। सर्जी पाळई पुण हरे, कालर क्रीडा ए संसारे। ताहाकु प्रतिक्रिया नाही, एमन्ते बोध तांकु देई। शोक हरिणे नारायण, एबे हो मनि गणे शुण। दुष्ट राजांक संग मेळे, कितबे राज्य हरिथिले। द्रौपदी केश स्पर्श दोषे, स्वभावे अळप आयुषे। ताहांकु प्रभु माया करी, अर्जुन गांडीबे संहारी। युधिष्ठिरंकु राज्य देले, अवनी भरा निबारिले। उत्तम कल्पे सुसंपादी, हराई तिनि अश्वमेधी। राजार जस मही तले, इंद्रर प्राये संपादिले। पांडुपुत्रंकु करी भाव, संग दे सात्यकी उद्धव। व्यास समेते जेते मुनि, कृष्ण पूजिले अर्घ्य घेनी। संतोषे सर्व मुनि गणे, कृष्णଙ୍କୁ पूजिले कल्याणे। ताहांकु मागी अनुजन, रथे बसिले भगवान। द्वारका विजे नरहरि, बाजई मंगल महुरी। एमन्ते शुण मुनिजने, उत्तरा राज्यर भुवने। थिला जे अभिमन्यु अन्ते, अनळे न गला संगते। विधवा रूपे गर्भवासे, कुंती द्रौपदींक आश्वासे। तार गर्भकु कोप कला, कानने द्रोण गुरुबाला। अर्जुन हस्ते दंड पाई, लुचिला घोर बने जाई। सही न पारी अपमान, कोप बसिला तार मन। संकल्प करी गंगा जळे, धनु धइला कोपानळे। मंत्र उच्चारी ब्रह्मस्वर, बोलोई द्रोणक कुमार। तुझे कठोर साध्य मोर,
ଅବନି ଅପାଣ୍ଡବ କର। ଏମନ୍ତେ ବିନ୍ଧିଲା ନାରାଜ ଗଗନେ ଯେନେ ରବି ତେଜ। ଦିଶ ଆକାଶ ଅବରିଲା ତାଜେ ଯେ ଭୁବନ କମ୍ପିଲା। ଗଗନେ ଆସୁ ଅଛି ଖେପି ଉତ୍ତରା ଭୟ କଲା ଦେଖି। ଧାମଲ ଜୀବନ ବିକଳେ କେଶବସନ ଅସମ୍ଭାଳେ। ବିକଳେ ବେନି କର ତୋଳି ଡାକଇ ରଖ ବନମାଳି। ହେ ଦେବ ଦେବ ଜଗନ୍ନାଥ ଭାର ନିବାରେ ତୋ ସମ୍ଭୂତ। ହେ ମହାଯୋଗୀ ଯୋଗେଶ୍ୱର ଜଗତ ଈଶ୍ୱର ଈଶ୍ୱର। ଅନାଥ ନାଥ ଭାବଗ୍ରାହୀ ଘୋର ସଙ୍କଟୁ କର ତ୍ରାହି। ତୋ ତହୁ ନ ଜାଣଇ ଆନ ଅଭୟ ସଙ୍କଟ ଭଞ୍ଜନ। ଏ ଯେ ଗଗନ ମାର୍ଗେଶ୍ୱର ଆସହି ଯେହ୍ନେ ଦିବାକର। ପାଣ୍ଡବ କୂଳ ଏ ହରିବ ଏହାକୁ କେବା ନିବାରିବ। ତୋର ଶରଣ ଗଲି ମୋହି ମୋ ଗର୍ଭ ରଖ ଭାବଗ୍ରାହୀ। ଏ ଗର୍ଭର ବି ତଳେ ଥାଉ ମୋର ଜୀବନ ବାଣ ଦହୁ। ସୂତବାଚ ଉତ୍ତର ବାକ୍ୟେ କର୍ଣ୍ଣେ ଶୁଣି ମନେ ଚିନ୍ତିଲେ ଚକ୍ରପାଣି। ଦ୍ରୋଣ କୁମର ଅପମାନେ ଲୁଚି ଯେ ଥିଲା ଘୋର ବନେ। ମନ୍ତ୍ରୀ ନାରାଜ ବ୍ରହ୍ମଶର ପ୍ରହାର କଲା କୋପଭର। ମେଦିନୀ ଅପାଣ୍ଡବସର ମୁହିଁ କରିବି ପ୍ରତିକାର। ଏ କଥା କୃଷ୍ଣ ମୁଖୁ ଶୁଣି ପାଣ୍ଡବେ ନିଜ ଧନୁ ଆଣି। ସୂର୍ଯ୍ୟର ପ୍ରାୟ ଏକେ ଏକେ ପଞ୍ଚନାରାଜ ଅଭିମୁଖେ। ଯୋଚି ଚାହିଁଲେ କୃଷ୍ଣ ମୁଖ ଅନ୍ତେ ବୋଲନ୍ତି ରଖ ରଖ। ତାହା ଜାଣିଲେ ନରହରି ଦକ୍ଷିଣେ ଚକ୍ରକୁ ସୁମରି। ବୋଇଲେ ଶୁଣ ସୁଦର୍ଶନ ରଖ ତୁ ପାଣ୍ଡବ ଜୀବନ। ତକ୍ଷଣେ କୃଷ୍ଣ ଆଜ୍ଞା ପାଇ ଚହି ପାଣ୍ଡବ ପାଞ୍ଚ ଭାଇ। ମେଘର ପ୍ରାୟେ ଆଚ୍ଛାଦିଲା କୃଷ୍ଣର କରେ ବିଜେ କଲା। ସେ ଚକ୍ର ଘେନି କୃଷ୍ଣ ବେଗେ ପଶିଲେ ଉତ୍ତରାରେ ଗର୍ଭେ। ସେ ମାୟା ଧରି ଚକ୍ରପାଣି କେବା ପାରିବ ପରିମାଣି। ସକଳ ଆତ୍ମା ଯୋଗେଶ୍ୱର ଯାର ମହିମା ଅଗୋଚର। ପାଣ୍ଡବ ବଂଶ ରକ୍ଷା ଅର୍ଥେ ଗର୍ଭ ଆବରି ଚକ୍ର ହସ୍ତେ। ସ୍ୱଭାବେ ଶସ୍ତ୍ର ବ୍ରହ୍ମଶର ତାହାକୁ ନାହିଁ ପ୍ରତିକାର। କୃଷ୍ଣର ତେଜ ତା ସଂହାରି ଗର୍ଭକୁ ରଖିଲେ ମୁରାରି। ଯାହାର ମାୟା ଏ ସଂସାରେ ସଞ୍ଚଇ ପାଳଇ ସଂହାରେ। ଏ କି ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ଅଟେ ତାର ସର୍ବ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟରେ ଈଶ୍ୱର। ସେ ବ୍ରହ୍ମଶସ୍ତ୍ର ଯହୁଁ ଗଲା ପାଣ୍ଡବେ ଗୋବିନ୍ଦ ରଖିଲା। ତକ୍ଷଣେ ପାଣ୍ଡବ ଜନନୀ କୃଷ୍ଣ ଉତ୍ତରା ସଙ୍ଗେ ଘେନି। ପାଞ୍ଚ ପୁତ୍ରକୁ ଘେନି ସଙ୍ଗେ ନମିଲେ କୃଷ୍ଣ ପାଦ ଯୁଗେ। କାତରେ ଯୋଡ଼ି ବେନି ପାଣି କଣ୍ଠ କୁଣ୍ଠିତେ କହେ ବାଣୀ। ବୋଲଇ କୃଷ୍ଣ ମୁଖ ଚାହିଁ ଭୋନାଥ କର ମତ ତ୍ରାହି। କୁନ୍ତି ଉବାଚ ଭୋ କୃଷ୍ଣ ମୁଁ ତୋର କିଙ୍କର ଆଦି ପୁରୁଷ ତୁ ଈଶ୍ୱର। ପ୍ରକୃତି ପରେ ତୋର ବାସ ଏଣୁ ପ୍ରାଣୀ କି ଅପ୍ରକାଶ। ଜନ୍ତୁଙ୍କ ଅନ୍ତର ବାହାରେ ତୋ ବିନୁ ଅନ୍ୟ ନାହିଁ ପରେ। ଆଚ୍ଛାଦି ମାୟା ଯବନିକା ନିର୍ଲେପ ରୂପେ ଥାଉ ଏକା। ଇନ୍ଦ୍ରିୟ ଗଣ ତୁଲେ ପୁରୀ ଅବୟ ଆତ୍ମା ରୂପ ଧରି। ତୋର ମାୟା ଯାର ଚିତେ ସେ ତତେ ଜାଣିବେ କେମନ୍ତେ। ନଟଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଯେ ନାୟକ ସେ ଯେନେ ନାଟେ ମୋହଲୋକ।
नाना के क्षणी से भी आई, नृत्यकार को से नचाई। देखंता प्राणी मन मोहे, निश्चय विचारे सत्य नाही। परमहंस दीक्षा पणे, निर्मीळ चेता मुनि गणे। दृढ़ भक्ति जोग मते, तो पादे ध्यान अविरते। से भक्ति जोगर विधान, काहू देखिबे स्त्रीजन। तु नाथ कृष्ण अवतारे, प्रकाश वसुदेव घरे। देवकी उदरु संभव, एणु तो नाम वासुदेव। सकल जंतु हृदगते, तोर विजय आत्मा मते। कुमार रूपे नंद घरे, तोर विहार गोपपुरे। इंद्र विवादे बनमाली, पर्वत बाम करे तोली। रखिलु गोपर संपद, एमंते नाम तो गोविंद। तुम्भकु मोर नमस्कार, तो बिनु न जाणई आर। प्रलय जले तोर बास, नाभिरु पंकज प्रकाश। पंकज माला तोर गले, बिहरु भुवन मंडले। पंकज लोचन सुंदर, नमोई पंकज मयूर। देवकी देवी कंस घरे, बंदीरे थिला शोक भरे। मु पंचपुत्र घेनी एके, बने बंचई दुख शोके। देवकी प्राये मते करी, अशेष संकट धरी। भीम को विष लडू देले, तहु रखिलु तेते बेले। चतुर घर दहनरु, तु नाथ तहु उधरिलु। जले कुम्भीरी आदि जेते, राक्षसे मिलिले बनस्ते। हिड़िम्बकादि जे राक्षस, तहु रखिलु पीतबास। पाशा कपटे राज्य हरि, नेले द्रौपदी केश धरी। विवश कले सभा तले, तहु रखिलु तेते बेले। पुणी अज्ञात बनवासे, दिन बंचिलु नाना देशे। युद्धे दुर्जय रिपुत्रासु, तु नाथ मो पुत्रे आशसु। द्रोण कुमार ब्रह्मसर, तहु रखिलु वंश मोर। एणु विपदे न डरई, जे दुखे तते मु देखाई। तोहर दर्शन फले, ए जीव रही निश्चले। परम लोके लभे बास, तु नाथ भकत विश्वास। उत्तम कूले जन्म होई, विद्या संपद जेबे थाई। बुढ़ई मत गर्वचिते, से तते पाइब के मन्ते। तु नाथ जगत जीवन, तु अंकिछन जन धन। दरिद्र जन धन तुही, प्रकृति तते न जानई। तु नाथ आत्मा राम संत, नमोई कैवल्यर नाथ। तु नाथ काल रूप हेउ, अनादि निधन बोलाऊ। समेतु बसु सर्वदेहे, प्राणी तोहर माया मोहे। भजन्ति अन्य अन्य भावे, कଳି जे सेन कଳି जुगे। तोहर इच्छा के जानिब, शरीर बही ब्रह्मा शिव। तोर चरित भगवान, ए नर लोके विडम्बन। एणु तोरी मित्र नाही, प्राणी जानिबे तते काहीं। तोठारे भेद बुद्धि करी, बहिरी मित्र अनुसरी। तु विश्व आत्मा नर हरि, लीला बिहारी देह धरी। पशुंक मध्ये हेउ जात, ऋषिंक घरे ऋषि सुत। जल जंतुंक मध्ये तुही, विहरु मीन कूर्म होई।
একথা ততে বিড়ম্বন আধ্যাত্ম আত্মা নিরঞ্জন দধি মন্থନ বেড়ে ধরি ରୋଳେ ବାନ୍ଧିଲା ନନ୍ଦ ନାରୀ ପଛେ ଲୁଚାଇ ଛାଟ ଗୋଟି ତା ଦେଖି ଭୂମିରେ ତୁ ଲୋଟି ଚକ୍ଷୁ ଅଞ୍ଜନ ଘଷି କରେ କାନ୍ଦି ପଡ଼ିଲୁ ତାପୟରେ ବଦନ ହସ୍ତରେ ଲୁଚାଇ ଭये କମ୍ପଇ ତୋର ଦେହି ଏ ତୋର ସର୍ବ ସମ୍ପାଦିଲା ମତେ ତ ସନ୍ଦେହ ଲାଗିଲା ଭୟ ଯାହାର ନାମେ ଡରେ ସେ କିମ୍ପା ଯଶୋଦାକୁ ଡରେ ତୁ ନାଥ ଯୋଗ ମାୟା ଅଂଶେ ଜନ୍ମିଲୁ ଯଦୁ ରାଜବଂଶେ ସ୍ୱଭାବେ ଜନ୍ମ ନାହିଁ ତାର ଯୁଧିଷ୍ଠି କାର୍ଯ୍ୟ ଅବତାର ଏଣୁ କଳ୍ପନ୍ତି ସାଧୁଜନ ମଳୟେ ଯେସନ ଚନ୍ଦନ ଅପରେ ଯେତେ ସାଧୁଜନ ତୋ ଜନ୍ମ କରି ଅନୁମାନ ବୋଲନ୍ତି ବାସୁଦେବ ଘରେ ଜନ୍ମିଲୁ ଭୂମି ଭାରାହରେ ପୂର୍ବେ କଠୋର ତପ କରି ବର ମାଗିଲା ପୁତ୍ର କରି ତେଣୁ ଦେବକୀ ଗର୍ଭେ ଜାତ ତୁ ଯେଣୁ ଅନାଥର ନାଥ ଅସୁରଙ୍କର ଭାରେ ମହି ବ୍ରହ୍ମା ସମୀପେ ଦୁଃଖ କହି ତାହାର ଅର୍ଥେ ଭଗବାନ ଜଳେ ଯେ ତୋର ଶୟନ ସର୍ବଦେବଙ୍କୁ ଘେନିଗଲା ତୋର ଚରଣେ ସ୍ତୁତି କଲା କହିଲା ତୋ ଚରଣ ତଳେ ନାବ ବୁଡ଼ଇ ଯେହ୍ନେ ଜଳେ ତେମନ୍ତ ବୁଡ଼ଇ ଧରଣୀ ଏହାକୁ ରଖ ଚକ୍ର ପାଣି ତେଣୁ ତୁ ନର ରୂପ ଧରି ଭୂମି ମଣ୍ଡଳ ଅବତରି ଅବେଦ୍ୟ କମ୍ୟ କର୍ମ ବେଳେ ଜନ୍ତୁ ଏ ଦୁଃଖେ ଭବ ଜଳେ ଅତି କ୍ଲେଶିତ ତାଙ୍କ ଦେହି ତାହାଙ୍କୁ ଉଦ୍ଧାରିବା ପାଇଁ ଧ୍ୟାନ ଶ୍ରବଣ ମନ୍ତ୍ର ଗୁରୁ ତେଣୁ ମହିମା କଳ୍ପତରୁ ତୋର ଚରିତ କର୍ଣ୍ଣେ ଶୁଣି ତୋହର ନାମ ମୁଖେ ଭଣି ମନ ତୋହର ଦେହେ ଦ୍ୟାନ୍ତି ଆନନ୍ଦେ ଦେହ ସମର୍ପନ୍ତି ଏଣୁ ପଶନ୍ତି ତୋ ଚରଣେ ନିଶ୍ଚିନ୍ତେ ଧ୍ୟାନେ ସୁମରଣେ ତୋର ଚରଣ ତାଙ୍କୁ ରଖେ ଭବ ପ୍ରଭାଉ ତରେ ସୁଖେ ସେ ପାଦେ ପଶିଲି ଶରଣ ମତେ ନ ତେଜ ନାରାୟଣ ତୁଜେ ମୋହର ସୁତ ହିତେ ଜନ୍ମିଲୁ ଏ ଘୋର ଜଗତେ ତୋର ସୁଦୃହ ତୋର ସୁହୃଦ ପଣେ ହରି ତୋର ଚରଣେ ଆଶ୍ରା କରି ନିତ୍ୟ କରନ୍ତି ତତେ ଧ୍ୟାନ ତୋତହୁ ନ ଜାଣନ୍ତି ଆନ ଅପରାଧ କରି ରାଜକୂଳେ ନମନ୍ତି ତୋର ବାହୁବଳେ କେବଳ ନାମ ରୂପ ତୋର ମୋର ପୁତ୍ରଙ୍କ ସୁଖ ଘର ଯଦୁଙ୍କ ତୁଲେ ତାହା ଚିନ୍ତି ଏ ବବ ଭୟ ନ ଡରନ୍ତି ତୋ ରୂପ ନ ଦେଖି ନୟନେ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଯେନେ ଆତ୍ମା ବିନେ ଏ ମହି ତୋର ପାଦ ଲାଗି ଯେମନ୍ତ ଦିଶଇ ସୌଭାଗୀ ତୋ ଅବତାର ଯେବେ ଯିବ ବିଧବା ପ୍ରାୟ ଦିଶିବ ଏହାର ଉପରେ ଯେତେ ଜନ ଗ୍ରାମ ଔଷଧି ଗିରିବନ ସମୁଦ୍ର ଆଦି ଜଳସ୍ଥାନେ ବଞ୍ଚନ୍ତି ତୋ ଚରଣ ଧ୍ୟାନେ ହେ ବିଶ୍ୱ ଆତ୍ମା ବିଶ୍ୱେଶ୍ୱର ମୁଁ ତୋର ଚରଣେ କିଙ୍କର ପାଣ୍ଡବ କୂଳେ ବୃଷ୍ଣି ବଂଶେ ମୁଁ ଯେ ବନ୍ଧନ ସ୍ନେହ ପାଶେ ତୁ ଯେବେ ଶରଣ ସୋଦର ଏ ସ୍ନେହ ପାଶ ଦୂର କର ଭୋନାଥ ଶ୍ରୀ ମଧୁସୂଦନ
तोर चरणे मोर मन सर्वव्यसन दूरे चिंती तोर चरण हेउ मती गंगार स्रोत जेने बहे से पुणी सिंधु जले रहे हे कृष्ण कृष्ण सखा तुही हे विष्णु श्रेष्ठ भावग्राही अखिल गुरु जोगेश्वर दुष्ट क्षत्रिय कुलानल तोहर हेतु एतरती निश्चिंते तो देहे पसंती गोविंद शरण सदर हे देव विप्र दुख हर तो अवतार ए जगते गुरु ब्राह्मण देवहिते अखिल गुरु जोगेश्वर तो पादे मोर नमस्कार सुत उवाच सुत कहन्ति मंजुबाणी कुंती वचन कृष्ण शुणी अळप हसी दामोदर कमल वचन गंभीर करिबि सत्य तो वचन कही उठिले भगवान हस्तिनापुरे जाई पशी अंधकाधारी की आश्वासी व्यास सहिते मुनिगण संगते घेनी नारायण निकटे बसी एके एके बोधिले इतिहास बाकी कृष्ण माया रे मन छन न बुझे कृष्णर वचन पुणी माया रे छन होई सुहृद बध चिते दाई स्नेह मोहरे बस होई श्रीकृष्ण मुख को अनाई कपड़े देई बेनी कर बोलाई राजा युधिष्ठिर युधिष्ठिर उवाच शुण ए प्रभु दामोदर मु राजा धर्मर कुमार मोहर पूर्व कर्म दोषे पड़िली स्नेह मोह पासे देख ज्ञान बुद्धि मोर मु मूढ़ दुष्ट दुराचार ए माया देहे स्नेह करी अनेक अखे हिणी मरी बालक द्विज बंधु मित पितृभ्रातर मोर हित द्रोह मु कली अविवेके निश्चय पड़िबि नरके बरस आयु तु आयुते केबे मोक्ष नाही मते एमंत शास्त्रर वचन जे धर्म कहे मुनिजन प्रजा पालने धर्म युद्धे दोष न लागे शत्रु बधे एक कथा मते बोध नहे सकल घटे हरि रहे प्राणीर बधे काहि धर्म एटी अविद मोह भ्रम बांधु बांधव न प्रमाणी संग्रामे मले जेते प्राणी तांकर मणि जने गृहे दिन बंचती शोक मोहे तहु जे ताप उपजीव कि कर्मे से ताप खंडिब देहे लागिला पंक जेने न जाई पंक प्रक्षालने मध्य को आनी देहे बोली मध्य जैसे न ताप खाली प्राणीर बद्ध प्राणी हिते काहू तरिब यज्ञ मते सुत उवाच एमंते कृष्णर अग्रते राजा कहिले दुख चिते तक्षणे प्रभु नरहरि मायारे तांकर मन हरि पांच पांडव संगे घेनी किछि न कही देले तुनी ते मायाधर पादगत नमई दास जगन्नाथ इति श्रीमद्भगवते महापुराणे परमहंस्या संहितायां प्रथमस्कन्धे कुन्तीस्तुति युधिष्ठिरनुतापो नामोऽष्टमोऽध्यायः।